जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हन कांसा गांव। तो ये फिल्म में सुने, ये गांव में सुने रहेन कि यहाँ हमारे संदेश करके फिल्म के शूटिंग होय रहिस हवे। तो गांव वाला मन से जानथन कि वो फिल्म कैसे टाइप से बनिस हवे अउ का का होइस, ओकर बारे में जानथन। स्टार्ट। तो आवा, गांव के एक लड़की है, बढ़िया बहिनी है, ओकर से जानथन वो फिल्म के बारे में कैसे कैसे। सबले पहले अपन नाम बताबे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है पायल खड़िया। हाँ, पायल खड़िया जी से हमन अभी बात करबो समाज एक संदेश फिल्म के बारे में। हमन सुने रहेन तो हमन आए हन। तो समाज एक संदेश फिल्म आप मन के गांव में शूटिंग होइस हे, तो आप मन देखे आए रहो, अब कैसे लागत रहिस? बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस। बने लगिस हे। और बहुत अच्छा भी। शूटिंग बने लगिस हे। बहुत अच्छा हाँ, भी। बहुत अच्छा लगिस हे। तो शायद ओकर ट्रेलर आ गे हे, हमू देखे हन का जो, तो आप मन देखे हो? हाँ, देखे भी हन, तो लाइक भी करे हन। अच्छा। और बने लागिस ट्रेलर? हाँ, बहुत अच्छा लगिस। इसने फिल्म आज तक नहीं बनी था। इसने फिल्म आज तक नहीं बनी। अच्छा, त आप मन के कहे के मतलब है कि बहुत सुघर फिल्म ह बने हवे। त अब तुमन तो देखे हवा अउ बढ़िया फैलात ह ना बने ओकर आचार प्रचार करत ह ना। हाँ, फैलात भी हन और व्हाट्सएप में भी भेजे हन सबके पूरा ग्रुप में। हाँ, बिल्कुल संगवारी, बहुत अच्छा फिल्म बने हवे, काहे तेकरे सेती ये गांव के मन जो है ना, ते मन पूरा बहुत खुश है। प्रचार पर भी करत हे। तो अब फिल्म के बारे में अउ कुछ तुमन कुछ रोचक तथ्य बताना चाहत हो फिल्म के शूटिंग के दौरान कुछ होइस हे, जो भी थोड़ा सा कुछ जानत हो, कुछ भी होइस होही। वो फिल्म में जो हीरो हीरोइन हे, ते मन अगर तुमन के गांव में शूटिंग होइस हे, थोड़ा बहुत तो जानतेच होइहा, का का होथे लास्ट तक में, ऐसे कुछ।